जा धोती धोइन या कूद के आओ आओ ये मैंने हो ई मतलब ना हो ई ब्याह साला नाच तू नहीं खाना चाहत ना ई बुझाता कोनो लबार करत है कलाकार के नाच होखे त कैसन हो हाँ गायत्री बाबा ये इतना सुंदर नाच के कट एगो देख के गइले हाँ जौना बेरा ब्यास लोग नाचते ना रहे ना बैठ के गावे जे खार होके गावे कुर्सी पर हारमोनिया धो के गावे हाँ हेलो ओ बेरा उ बाहर निकल के हाँ हाँ आ लगले तनी मनी नाचे कैसे कैसे तो उ नाचस तो उनकर कमर हिले ना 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 खाली कुर्ता के कोर हिला देस त बुझाई जे कि मैं समियन में पप्पू जी उपस्थित बनी स्वागत करनी हां बनल रही पप्पू जी त देखे नु गायत्री बाबा के तरह नाचत रह के तरे 3 गो ठोकर लागे धा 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 हाँ आ कमर नहीं ना बस खाली कुर्ता ही हाँ बुझाई कब कब ध्यान दी हमरा कुर्ता के कोर पर हाँ आ गोर पर हाँ हाँ 3 गो ठोकर हाँ जी कैसे कैसे अरे कि तू ही महा ये हा हम नचनी है भैया ना नहीं क्यों नचा ना अरे कि तू ही महा ले जंतर बना ली है हम कहा नचता नहीं ला दिल से अभिनंदन हाँ भगवान बना के रखा से मित्रता हमने के कायम रहो हाँ हाँ तो देखी यही चीज हवा के ये उठी है हाँ शुरू करती है कैसे अरे कि तू ही ई ना होखे के ना ना ई सब नाचे खातिर दू गो लेडीज कलाकार आइल बड़ी सब हाँ हाँ ओकनी के नाम के पहले ही लागल बा डांस और नृत्यांगना हाँ तो नृत्यांगना के काम हो के नाच के खुश करी हमनी के नाम के पहले गायक लागल बा देखो अभिनेता लागल बा गायक लागल बा तो गायक के काम हो कि गायकी से खुश करे हाँ नचनिया वाला काम हमर को उठा ले हाँ साफ मुंडी वाला ऐसे ओकनी के मार्केट खा जाई है आए खा जाई है हाँ प्रदुमन जी मुंडा ओरिजिनल है सब बनावटी ना ना ओकनी के बर्नट हिलावला से लोग खुश ना होई तो तारा डिकी हिलावला से केहू खुश हो जाइए जा ओए मुंडे नाच लेकिन कायदा में नचबा तो फायदा में रह ना तो गाँव के ढेर जुट जाई माई ए माँ ए माई ए अरे कि तू ही हाउ इहे रह हाँ एकरे के मुर्गी कह हाँ नायका पर भले केहू डिश कहता हाँ कैसा देखा तू हंसत रह के ना मुंडा भी गिल बा हंसब हम ऐसन मार ना मारे नहीं कि हम मारी तो हमरा मजा आवे हाँ आ जे मार खाता ओकरा दुखाए हाँ ओकरा चोट लगे हाँ मैं तो इतना प्यार से मारता हूँ ना मेरे मित्र हाँ ओए मरने वाले से ज्यादा मजा मरवाने वाले को आता मार मार खाए वाला को मार खाए हम मारो तो हमरा से बेसी तारा मजा हाँ दिस इज स्वीट पॉइजन जब मीठा जहर है हाँ जब इसको लीजिएगा तो बहुत स्वीट लगेगा हाँ खूब चाट के बाकी जब भीतर जाए ना तो कलबली शुरू कर ए माई कि तू ही महारानी हो जग कल्याणी दुखियन के दाता माता दुखियन के दाता माता सरदा तके करा पा भरोसा का आन सब गोरा खींचे के करा पा भरोसा करी सब गोर खींचे हतल जिया अरे बचा दो अरे सभवा के बीच